बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। चाचो शरीफ पालारी साहब नजू खासकली साहब जिन हिन असांखे अॼु हिते चांहि पार्टी जी दावत ॾिनी ऐं जिन्हनि जामशोर इतिहाद में ऐलान कयो, असां हिननि जा निहायत शुक्रगुज़ार आहियूं त हिननि जी महिरबानी। असीं हिन दोस्तनि खे सभिनी खे वेलकम चऊं था। तव्हांजी महिरबानी, अवां असां सां गॾु थियूं। ऐं जेको सो रही ॻाल्हि कोस्तान में कम जे हवाले सां, त यकीनन हितां जे हींअर पाण उथी बि बीहूं त मूंखे लॻे थो त MPA साहब जो घर हितां ॾिसण में ईंदो। त 2 खां 3 किलोमीटर बि MPA जो घर हितां न आहे। ही सरी देह, पाण सरीअ में वेठा आहियूं। ख़ासकली चाहे शोरा चाहे पालारी ऐं जेके बि हिन पटीअ में रहनि था, सरी या देह में रहनि था, सरी शहर के वेझा रहनि था। तक़रीबन MPA खे थींदे बि 3.5 साल थी विया आहिनि, पर 3.5 सालनि में बि पाणी बि न ॾेई सघियो आहे। रही ॻाल्हि त कोस्तान में जेको इक़्तिदार जा धणी रहिया आहिनि, बादशाह रहिया आहिनि, 40 सालनि खां वठी जेके माण्हू हर पावर उन्हनि ते रहियो आहे, चाहे ज़िले नाज़िम हुजे त बि उहे, चाहे MPA हुजनि त बि उहे पाण, चाहे MNA हुजनि त बि उहे पाण। त कोस्तान जे माण्हूअ खे सिर्फ़ु वोट वरितो वियो आहे। वोट वठण खां पोइ कोस्तान जे माण्हूअ खे का बि बुनियादी सहूलियत न ॾिनी वई आहे। तव्हां कोस्तान जा रोड ॾिसो। अॼु असां मॉल वियासीं त उते हिकिड़े हमरा इहो पे लफ़्ज़ चयो त असां जूं जेके हे 3 माण्हू गुज़ारे विया आहिनि, सिर्फ़ु इन जे करे गुज़ारे विया आहिनि जो असां वटि एम्बुलेंस जी सहूलियत कान्हे। जे असां वटि एम्बुलेंस हुजे हा त उन माण्हूअ खे एम्बुलेंस जे ज़रिए असां शहर ताईं पहुचायूं आहे, पर उहे या सुज़ुकी जीप में खणी वञण या एल्टो कार में खणी वञण, उहे रस्ते में ई एक्सपायर थी विया। त कोस्तान जे माण्हू सोचे त मुंहिंजे वोट सां, मुंहिंजे वोट जी केॾी ताक़त आहे। तव्हां ग़रीब ज़रूरु आहियो, मिसकिन ज़रूरु आहियो, तव्हां वटि रोड कोन्हे, तव्हां वटि कपिड़ा कोन्हनि, तव्हां वटि चप्पल कोन्हनि, पर तव्हांजे वोट जी जेका ताक़त आहे उहा सभ खां मथे आहे। पंहिंजे वोट जो अगरि सही इस्तेमालु कंदाऊं, वोट सही माण्हुनि खे ॾींदाऊं त यकीनन हिन इलाइक़े में तब्दीली ईंदी। असांखे तकलीफ़ थिए थी, को माण्हू रड़ करे थो त मूं वटि पाणी कोन्हे, को माण्हू दाऊं थो करे त मुंहिंजा बच्चा जेके आहिनि से उञ था मरनि, मूं वटि खाधे लाइ पैसो कोन्हे, आऊं खाधो खां या पाणी जेको आहे सो घर में पंहिंजे में आणियां त तकलीफ़ थिए थी। अव्हां जा सूर ॾिसी असांखे, अव्हां जा सूर ॾिसी तकलीफ़ थिए थी त अव्हां सां ही जेको वैदन कयो आहे उहो हिते जे जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि कयो आहे। त तव्हां पंहिंजे रुगो महिरबानी करे तव्हां पंहिंजे चोर खे सुञाणो त असांजो चोर कहिड़ो आहे। त 40 सालनि खां वठी अव्हां जा चोर अव्हां जे साम्हूं आहिनि, पर उन चोर खे चोर चओ। हिकिड़े माण्हूअ खे वोट 40 साल ॾींदा रहो, पर इलाइक़ो जीअं तव्हां पैदा थिया आहियो, ही इलाइक़े में का तब्दीली आई आहे? जीअं इलाइक़ो पाण ॾिसूं था ईअं ई आहे। त हिन इलाइक़े खे तब्दील केरु कंदो? हिते जा नुमाइंदा कंदा। पाणी ॾियणु ज़िमेदारी हिते जे नुमाइंदनि जी आहे, रोड ॾियणु ज़िमेदारी हिते जे नुमाइंदनि जी आहे, इस्पताल स्कूल ॾियणु हिते जे नुमाइंदनि जी आहे। जिते वञो त कोस्तान में स्कूल बंदि लॻा पिया आहिनि, कोस्तान में इस्पतालूं अगरि ठहियलूं आहिनि डिस्पेंसरियूं त उन में डॉक्टर कोन्हनि। सिर्फ़ु इन जे करे त तव्हां सुजाग थियो, तव्हां उथी बीहो, तव्हां पंहिंजो फ़ैसिलो दुरुस्त करियो, तव्हां पंहिंजा बहितर नुमाइंदा आणियो, त यकीनन तव्हां सां ही हाल न थींदो जे अव्हां फ़ैसिलो वोट जो सही कंदाऊं। बाक़ी को अव्हां ते दोस्तीअ में अची वियो, को अव्हां ते तालुक में अची वियो, अदा न हिन चकर असां ते थोरो करियो, पोइ ॿिए चकर वरी तव्हांखे ॾींदासीं। ईअं कोस्तान जे माण्हूअ खे भुलायो, कोस्तान जे माण्हूअ खे आसरा ॾियो, ठला उन्हनि खे फूकूं ॾियो, वठियो वञनि। वोट ॾियण खां पोइ वरी उन्हनि खे पुछनि कोन था। सो महिरबानी करे पंहिंजो सही वोट जो इस्तेमालु कंदाऊं त यकीनन तब्दीली ईंदी। ऐं असीं दोस्त अव्हां सां ॾुख ऐं सुख में जामशोरो इतिहाद जेको आहे, काबूकान बिरामाणी साहब आहे, पंहिंजो हाजी रमज़ान पालारी साहब, नबी बख्श पालारी साहब आहे, रईस अतामंद आहे, जेके बि असांजा दोस्त आहिनि, असां हिते वोट जो क़दुरु करवायो। असां खां पहिरीं हिते वोट जो क़दुरु हूंदो कोन हो, पर असांजे अचण सां घटि मां घटि हाणे वोट जो क़दुरु थियो आहे त वोट जी क़ीमत छा आहे। अॼु असीं जंहिं जाइ ते वञूं था त उन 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 जाइ ते ॿिए ॾींहुं भोतार बि उन जाइ ते बीठो आहे। अॻे इहे माण्हू कंहिं ग़रीब माण्हूअ जी फाता करण लाइ तयारु कोन हूंदा, कंहिं ग़रीब माण्हूअ जे मरण ते वञण लाइ तयारु कोन हूंदा, पर असां घटि मां घटि इहो रिवाजु विधो आहे त कोस्तान जे माण्हूअ खे असां इज़त त ॾियाराई आहे।
त हाणे अव्हां असांखे 23 में इज़त ॾियो, इनशाला अव्हां जा मसइला असां हल कंदासीं। महिरबानी।